आप मन देख सकत हव हमर घर के ढेड़हा ला, कतना बड़े हेवय। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो आप मन के डिमांड में मैं ह आ चुके हवं हमर गांव के टेंग के वीडियो बनाए बर। तो बहुत ज़्यादा धूप हे संगवारी हो, आँखी खुलत नहीं है। तो चलो आप मन ला दिखावत हों कि हमर डेम में कतना कन पानी हेबे। चलो। A few moments later. तो आप मन देख सकत हव संगवारी हो, जेन बरगद के पेड़ दिखत हे, ओ जगह ले रास्ता हे अउ ओ साइड पूरा हमर गांव हेबे। अउ ये पूरा मैदान टाइप के हेबे, एमा लइका मन ह क्रिकेट खेलत हे अउ हमू मन क्रिकेट खेले हवन, तेनो ला दिखाहूँ आप मन ला। अउ देखो, ये दे पूरा डेम हेबे, ये देखो पूरा डेम हरे ह, धूप में चिकचिकावत हेबे, थोड़ा से अलग कलर आ सकथे, अलग रंग आ सकथे। तो देख सकत हव कतना बड़े डेम हेबे, कुम्हारी टैंक के नाम से जाने जाथे एला। अउ यह 4500 एकड़ में फैले हुए डेम हरे। अउ बहुत जल्दी एकर पानी ह अउ बहुत सारे गांव में पहुंचने वाले हे संगवारी हो। संगवारी हो, ये जगह बड़ा कन नाव रहिथे, लेकिन पानी के वजह से डूब गे हवय सब नाव मन ह। अब जब पानी ह खाली होही, तभे हमन नाव चढ़ पाबो। तो आप मन ला जरूर से वीडियो दिखाहूँ। अउ वीडियो शूट करे रहे, वो वाला वीडियो डिलीट हो गे धोखा से। वही बर्थडे के टाइम वीडियो डिलीट हो रहिस ना, ओकर साथ साथ हो रहिस, लेकिन मैं आप मन ला बताया नहीं रहे। अउ देखा, बहुत बड़े जगह हेबे, बहुत बड़े। तो चलो संगवारी हो, मिलथव आप मन ला। ए गांव ह ना संगवारी बहुत ज्यादा साफ सुथरा हे। इही जगह ले देख सकत हव आप मन ह कि मैदान ह कतना साफ सुथरा हेवय अउ लइका मन ह क्रिकेट खेलत हे, क्या मस्त। अउ ए पूरा मैदान में पानी भर जथे संगवारी हो, बहुत जल्द पानी भर जही। तहान आप मन ला वीडियो दिखाहूँ अउ आप मन ला ये भी बता देथव कि आसपास के गांव वाले मन ह इहाँ नहाए बर आथे, जब उलट हो जथे त, अउ अब्बड़ मजा आथे, अइसे कहिथे। अब मैं तो पहली बार शामिल होहूँ ये वाले पानी में, तो आप मन ला बताहूँ अउ वीडियो भी दिखाहूँ। ओकर बाद आप मन भी बताहू, अउ आप मन भी आ सकथव इहाँ खेले बर, नहाए बर, मजा आही। त संगवारी हो, आप मन के लिए ही मैं ह वीडियो बनाए बर आए रहे हव, अउ नाव ह, डोंगा ह नइ डूबे होही, इसी की सोचत रहे हव, लेकिन एती आए हव त ओमन ह डूब चुके रहिस हे। अउ इही जगह मोर पति देव ह देख सकत हव, ओकनी क्रिकेट खेले धर लिस, अउ महू ला बोलिस हे खेल कहिके, तहन मैं जात हव, देख सकत हव आप मन। क्रिकेट खेलने के लिए जा रहे हैं चाची। बैटिंग में उतरा है। ये देखिए, और बॉलिंग कर रहा है कैलाश। ये मारेंगे छह। वो झंडा, लाल झंडा दिख रहा है, वो है। तो संगवारी हो, मैं पहली बार क्रिकेट खेले हव, मोला अब्बड़ मजा आइसे। जब हमन ह टीवी में क्रिकेट देखन, आईपीएल, तो ओ टाइम मोला अब्बड़ मारे के मन लागे, मार डरहूँ ऐसे टाइप से। लेकिन ये जगह मार के देखे हव, तब वो पड़िस हे, दो चार बार के नहीं पड़िस हे, दो तीन बार के पड़िस हे। अउ एक बार तो चौका भी गिस हे, लेकिन ओकर वीडियो नहीं ले पाइस हे मन ह। अउ वो ह लास्ट में गिस हे, मजा आ गे क्रिकेट खेल के, अचानक से बहुत अच्छा लागिस हे। फेंक रहे हैं, मारी छह। देखिए, फेंक रहे हैं, गोलू मारेंगे चाची, छह। म्यूजिक। ए मेर अच्छा अच्छा वीडियो बनाबो कि सोचत रहेन संगवारी हो, देख सकत हो घाम ही अब्बड़ हेवय, पूरा चकचकावत हे, चिकचिकावत हेवय। त का वीडियो बन पातिस, तो एमन ला देख सकत हो, क्रिकेट खेलत हे। अतना घाम में क्रिकेट खेलत संगवारी हो, इही मन जानही कि कैसे एमन ह क्रिकेट खेलत हे, हमन तो नहीं खेल पायन। तो संगवारी हो, हमन घर आ चुके हन अउ आप मन ला दिखावत हव बहुत अच्छा चीज, देखव। तो आप मन देख सकत हव हमर घर के ढेड़हा ला कतना बड़े हवय। एके ठन पेड़ में दू तीन साग हो जही तइसा लागत हवय। कोन कोन अतना बड़ ढेड़हा देखे संगवारी हो, कमेंट करके बताहू आप मन ह। देखव, देख सकत हव एके ठन पेड़ में पूरा अब्बड़ अकन ढेड़हा हे, नहीं तो एक ठन जइसने ठांगा में जड़ रहिथे। हम तो अतना बड़ ढेड़हा जिंदगी में पहली बार देखत हन, हम तो कभू इसने ढेड़हा नहीं देखे रहे। डाले के तैयारी चलत हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, ये ह बड़ा छिलका वाला नींबू हरय, त एकर चटनी डारबो हमन ह थोकन देर बाद में। तो आप मन ला दिखाहूँ कि कैसे हमन ह चटनी डालत हन तेल ला। संगवारी हो, अभी दिया जलाए के टाइम हो चुके हे अउ दिया जला के मिलत हूँ आप मन से। तो संगवारी हो, हमर घर के मंदिर बहुत अच्छा है, बहुत सुकून मिलथे हमर घर के मंदिर में। हमन ह पूजा करथन एकदम दिल से। अउ मोर पति देव ह तो पूजा नहीं करत रहिस हे, लेकिन वो मंदिर ला देख के वो पूजा करे ल धर ले हे, ओला सुकून मिलथे। तो आप मन कमेंट करू तो हमर घर के मंदिर ला आप मन ला जरूर से दिखाहूँ। अउ ए जगह में ह दिया बत्ती लगावत हवं, भगवान के आरती करत हवं। अउ कौन कौन से भगवान रखे हव, इहू मन ला आप मन ला दिखाहूँ। अउ हमन तो बहुत कम ही भगवान रखे हन, लेकिन बहुत अच्छा लागथे संगवारी हो। ओतने में सुकून मिलथे, ओतने में बहुत अच्छा लागथे हमला। अब ए जगह बाहर में लेगत हव दिया ला जलाए बर। अउ ए जगह तुलसी चौरा में जलाए बर जात हव संगवारी हो। घर में बड़े जन तुलसी चौरा हेबे, ओमा में ह दे दिया ला जलावत हवं। अब जात हव संगवारी हो बाहर के तरफ। तो मैं ह दोनों साइड ला पहली शुरू आरती करथव, काबर कि एक साइड महामाया माता है अउ एक साइड बजरंग बली, ओकर बाद दिया ला रख देथव मैं ह। तो संगवारी हो, दिया जल चुके हे अउ अभी मैं चाय बनाए बर रखे हव। तो देख सकत हव, चाय बनत हेबे। हमन ह दिया जले के बाद भी चाय पीथन, तेकर नाम से चाय बनावत हव। तो संगवारी हो, चाय बन चुके हे, माँ ला दे देथन अब चाय ला। अउ ए जगह माँ ह नींबू काटत हेवय, चटनी डारबो तेकर सेती। अउ ये वाला नींबू ला काय करबो, आप मन ला जरूर से बताहूँ, आधा नींबू के काय करबो तेन ला। अब कट चुके हे, ले काटत हे। तो संगवारी हो, देख सकत हो, माँ ह चटनी ला डार चुके हे अउ मिलावत हे। मोला थोकन बाद में बुलाइस हे, तेकर नाम से छूट गया आधा चीज ह। तो संगवारी हो, मैं अभी भिंडी बनाहूँ अउ भिंडी भाजी ला बनाहूँ भुंजे वाला। अउ आप मन ह कैसे कैसे टाइप के बनात हो भिंडी भाजी ला, जरूर से बताओ आप मन ह। त मैं चॉपिंग बोर्ड में काटत हूँ संगवारी हो भिंडी भाजी ला। मैं ह हंसिया में ज्यादा नहीं काटव, नहीं तो मोर हाथ दांत कट भी जाथे, तेकर नाम से मैं ह चाकू में काटथव। तो काट देथव, ओकर बाद आप मन। तो संगवारी हो, आप मन ह किहू कि कैसे बनात हस, तेला दिखा, ऐसे करके। तो मैं ह आप मन ला जरूर से दिखाहूँ कि मैं बंधी भाजी ला कैसे बनात हव। अउ इतना अच्छा बने रहिस, इतना जोरदार बने रहिस हे। आप मन ह रसा वाला बंधी भाजी ला तो भुला देव। अउ बहुत झन मन तो बंधी भाजी ला खाबे नहीं करय, मोला पता हेबे। लेकिन अगर एक बार भुंजे वाले सब्जी ला बना के देखू ना अउ खवा के देखू, त कभू नहीं भुलावा ये सब्जी ला, बहुत पसंद करही सब कोई ह। ए जगह मैं ह टीवी देखत देखत मांजत हव कराही ला, अउ ए ह अचानक से मोर वीडियो बनावत हेवय, मोला पता भी नहीं रहिसे। तो आप मन ह देख ही सकत हव कि मोर कराही कतना सुंदर दिखत हे, चकचक ले दिखत हेवय, अउ मैं ह कैसे साफ करत हव अपन कराही ला, ये मला आप ला जानना हे, त आप मन कमेंट करहू जरूर से, अउ जे नया हो तेन ह सब्सक्राइब कर दो चैनल ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।